नाश कर दे तू। हाँ, तन्ने राखा कौन था? या तो मन्ने भुगत ली तू। ओ बाबू। इतना था मन्ने, इतना लागण वाली है। अरे रे, किस चला था? यो किसका बाज गया? हाँ? ओहो, आज तो बादल भी कोना किते, राम बरसेगा के। बैरण ने घणे दिन में फोन करया है। हेलो, तू बता ठीक सै के ना सै? मेरे ठीक ना ठीक होण का के तन्ने कोई चिंता है? रहण दे, रहण दे, इतना झूठा हेज भी मत ना दिखावे। इसा हेज होंदा ना तो महीने दो हो लिए तन्ने मेरे तै बात करे। वो कह रहा कि कुआड़ बंद कर दिया करो, पर बांदर आके फतूर ठा दे। अरे तू बता ना, तू कद मिला है मन्ने? हैं? तड़के? ये तो कति तन्ने खुशी की बात बता दी मेरे ताई। अच्छा, 11 बजे? तन्ने मैं बनाऊंगी मजनू। ओ तेरी बात। उड़े रुक जिए, उड़े रुक जिए, तन्ने ही बताऊं पहली। तू भीतर आ। मेरी बात सुन ले, मैं तेरे डरदा कोनी। उल्टे हो ले भीतरा ने। गाल में बेइज्जती करने की कति जरूरत नहीं है। इज्जतदार माणस हूं मैं, इज्जतदार माणस। माणस और माणस का बीच है ना, तो चुपचाप भीतरा ने हो ले। अरे गाल में पिटदा भूंडा लागेगा। आ जा उरा ने। अच्छा, तू पीट देगी मन्ने? मैं तेरे तै डरदा कोनी, मेरी बात सुन ले, पर मैं भीतर कोनी आऊं। मखा लोग ना सुणावे, तू मर ले। मैं देख रखा। मैं तेरा सिर धरूंगा, भीतरा ने चली जा। मैं चली जाऊं भीतरा ने? और के? मखा आ जा, आ जा, तेरी अच्छी से अच्छा तो ना, ना तू आ मेरे पे। मैं नहीं कहूँ, तू जा, मैं कोनी डरदा तेरे तै। किसने डराण ला रही तू? गाल में ऊंचा बोल के मन्ने डरा देगी। तेरी तो जुत्ती भी डरेंगी, हैं? ले, कदे ना डरे, हैं? तू आ। मैं नहीं कहूँ, तू चल। माणस क्यों बेइज्जती करवाण लाग रही है? बेइज्जती, तेरी इज्जत भी है, हाँ? हाँ, खानाबदोश ने सारी सुन ली तेरी। गांव में मेरे तै इज्जतदार आदमी कोन्या कोई। हाँ, तेरे तै घटिया और गंदा आदमी कोनी। तू नीचे आ जा। रुक जा, मैं टेलीफोन कर लूं, फिर आ गया। फोन के तेरी माँ द्वारा करा है बे? इन फोनां या ने तो घर खा लिया, घर उजाड़ दिया, मेरे तै खो दिया। आ सत्यानाशी। देव बहन पाल सुणन ला रहा, गाड़ी तोड़ ला रहा, मर ले भीतर। सुणन दे, उनने भी तो मेरा बेटा तेरा करतूता का। मैं कहूँ, आड़ मनु को मोर नो दिए, मैं फोड़ दूंगी भोभरा। तपा रखी हूँ तेरे जमा। आड़ तोड़ दूंगा मैं। तू नीचे आ जा। तू आड़ तोड़वाण लाग रही है। तू भीतर चली जा, बैठ के बात कर, आ जा। चल पाओगी? तू भीतर बैठ के आ, इस हाथ तू भीतर आ। मैं भीतर ना अभी जाना, मैं डरता कोनी। पर आऊं कोनी। ना, ना, आऊं कोनी। जान जाऊंगी, तू भीतर आ। मन्ने बेरा है, तू क्यों बुलाना चाह, मैं आऊं कोनी। हाँ। बाकी डरूं कोनी, कदे नहीं सोचती, डरूं मैं तेरे, चल। कै दिन बचेगा? तेरे हाथ नीचे छांगूंगी, तू उठण जोगा करेगा। हाँ? तू जावे, तो ना आवे शर्म। तू मेरे अड्डा छांगेगी, हैं? ये प्यास की मारे हो बेशरम। ना तो मार। 24 घंटा न फाटकां न बंद करी रखेंगे, नू नहीं किसे टाइम के हो लिया? छोड़ दे। अड़ै आओ। हाँ, बोल। यो के सै रोज रोज का? के हो गया इब? इब या भी मैं बताऊं के हो गया? सारे दिन घर में ची चा चक चक, घर बरगो माहौल ना है आड़े, न्यू लागे चिड़ियाघर में आ गई मैं। क्यों, ऐसा क्या हो गया? तो किम बताओ भी की, जलेबी की ढाल घुमाण लाग रही बात ने। माँ बाबू का फेर तो वो ही रोला। ले भाई, ये बुड्ढा बुड्ढी ना मानना भाई। क्या हो गया? चोखा जुलूस दिखा के इब भी। चोखा? चोखे में भी के कसर रहगी? गाल में जुलूस निकाले ये दोनों जने। वाह भाई वाह, जमा इज्जत के धेले ठुआ दिए इनने तो। लिकड़न जोगा किते छोड़ा भी एक नहीं, मेरे नू तो समझ में ना आ रही। तम मर्द माणस तो काम करण ने लिकड़ जाओ, सुबेरे जाओ, शाम ने घर ना आओ। आड़े पहली तो इनकी चकचक सुनो, जै इनके बीच में बोल गए तो दिक्कत है, ना बोले तो दिक्कत है। तो फिर इब काम करण की टाल कर द्यां के? भूखे मरांगे इनका भरोसा तो, या और बता दूं तन्ने मैं। काम की कोई ना कहंदा कि काम ने छोड़ दो, समझा भी सको दाऊं डाल बैठा के। फिर एक काम कर दूं, 24 घंटे घर ही रहूंगा, इनकी सुनी जाऊंगा चक चक, और इनने समझाई जाऊंगा, थम नू कर लो, नू कर लो। बालक तो सै नहीं, 60-60 साल टाट में मार लिए, इनने खुद ने ना दिखदी। जै दिखे ही तो ये बुड्ढा इसे काम ना करे, आज की अन्नी हरकत करे, शर्म तो आंदी कोनी इसने, हम ना आवे से। अरे डट जाओ, मतनी लोगां ने साओ, दीवारां के भी कान होंगे। जै कोई सुन लेगा तो अपनी ये बेइज्जती से इसमें बावली बूच। मन्ने कोनी बेरा, मेरे तो और बर्दाश्त ना होंदी, या तो न्यारा हो जा, या मेरे घर ने छोड़ आ मन्ने। ले, इस्से चीज का डर लाग्या था, या आज तू पूरी करवा दे। कड़े तै न्यारा होण की बात ठा के ल्यावै है। अरे इननै तो शर्म कोनी आवै, दुनिया आप इन भी थूकैगी, नू कहवैंगे, बाप तो था ए था, औलाद इसतै भी 21 होगी। मन्नै नू बता दे कितनी नीचे खेंचूं हर दिन का। तो ये जूत बजावैं हैं, तन्नै बोलणा जरूरी है अपणा? तो ना माँ के बीच में बोल्या कर, ना बाबू के, आपे लड़ लेंगे, घुल लेंगे। अच्छा, दोनों अगर भिड़ भिड़ा के मर गए कोई सा तो फेर? मर जाएंगे, ठीक से रांद कटेगी। और के करां तो हम, कुण सा कुआं में पड़ां, के मेरे तो समझ में ना आ रही, बता इबे। खून खराबा करके फेर भी तो डटोगे, वे भी डटेगा, एक जो बचेगा, तो इससे पहले ना डट जाए। तो फिर एक काम कर दूं, हाँ। मेरे हाथ तै बाबू नै जान तै मार दूं, मैं चला जाऊंगा जेल में, पाछै बैठ के रो लिए उरै। या ना कहंदी मैं बाबू नै मार दे या माँ नै मार दे, समझाणे की कहवै ना, जब मेरे पै चढ़ा इस तरह अपणे बाप पै चढ़ जा के, कि यो के करण लाग रहा है। समझा ना, बुड्ढा हो गया हो, इब ती ना समझा, इब समझ जाएगा, हैं? बुड्ढा हो गया, पर दिल आज भी 16 साल आले छोरे का सा है, न्यू कति जाग गया इसका दिल। तो जाग गया तो इब डट जा, मतनी लोगां नै साव, सारे गाम नै बेरा इसा भला सा यो बुढ़ड़ा, बड़ी जवानी में इसनै कांड करे ओड़े सैं, वे तो वे कीड़ा उछळै सै, इब नू सोचां तेरे में तो वे दिन सैं, पर इसनै नू कोनी बेरा, इब तू बुढ़ापा में आ लिया। इसका कीड़ा कोई ना कोई तो डाटेगा, जै ना डाटा ना तो मेरा भी नाम बदल दिए। ठीक सै, कोई मारेगा टाट में घेसड़ा हो जाएंगे, मोर चांद कानी पा, जिब डट जाएगा। तो जिब्बे तो कहूँ, खुद समझा दो तो दूसरा नै मारण का मौका ही ना मिलै, फेर आप तै या भी बर्दाश्त ना होगी कि म्हारे बाप नै कोई और मारे। हाँ, लोग नू कहवैंगे, बेटा बाप के ऊपर हाथ ठावै है। समझा दो, हाथ ठाण की कौन कहवै है? लत्तां के भूत बत्तां तै कद्दे भी ना मान्या करदे, तन्नै इस बात का कोनी बेरा के? कोई ना। वो बाप सै जो कदे ना तो निचला डट्या अर ना कदे डटै। यो मरणा मर जाएगा, पर अपणी आदतां तै लाचार ना होवै। कोई ना, उन नै छोड़ो, मैं नू कहवै थी, इस तुलसी का ब्याह करांगे आपां। हाँ, यो हुई ना काम की बात। ये चीज रख्या कर, घर में बरकत होवै, सुख शांति आवै, भगवान का वास होवै। भगवान का वास तो जठै बुड्ढे बुड्ढे आशिकां का वास हो, उत के भगवान आया करै है। भगवान तो उड़ै आवै सै, लेकिन इस घर के वे बुड्ढा बुड्ढी कोनी बावली। कोई ना, जाओ, मैं इसमें खोदी लगा के आऊँ। सुण, इसका किमे सामान लाणा ना, वो पर्ची में लिख के दे दिए, मेरा याद भी कोनी रहा, घर में ल्या दूंगा। जो कोई ना, मैं व्हाट्सएप कर दूंगी लिस्ट बणा के। दे दियो। काम की बात कही सै, वा तो सुणदी कोन्या। आई, तू एकली लाग रही, उसनै भी ले आंदी। माँ, वो नीचे किमे काम करती होगी, तो मैंने सोची मेरा के बिगड़्या है, ऊपर की साफ सफाई मैं कर आऊंगी। आड़ै के धरोगी, वो पड़्या था उसमें, स्टोर में तै काढ के ल्याओगी सामान। तो माँ, स्टोर कती भरया पड़्या है और सामान धरण की जगह कोनी, किमे ऊपर धर द्यांगे। ठीक है, धरा दियो, मैं नीचे देखूं, बोली बात ऊपर जा रही। आ माँ, हाँ। मन्नै नू बता, आज तड़के तड़के बाबू के गैल हो रही थी, क्या अच्छी लागै थी गली में के बाजती? क्यां तै बेबे, उसके लक्षण इसे हैं, तन्नै कोनी बेरा, जब तन्नै बताऊंगी ना, तो भी न्यू कहेगी, माँ तन्नै छोड़ क्यां तै दिया, मारणा था। माँ, लक्षण नै किसे नै लेके कोना भाज रहा, ठीक सै सुथरा घर बार बस रहा है, सुख शांति तै रह ल्यो। हे, तन्नै दिखै ये सुथरा बस्या है, अर बड़ा ए औखा बसाया है। तन्नै कोनी बेरा बेटी, इसके लक्षण माड़े, बेरा नी किस गेल बात करण लाग रहा था। वो तो मन्नै मौका पे देख लिया, जद भाज्या था, न्यू भाजण आळा तो मैं था के। माँ, जरूरी थोड़ी है किते गलत ए फोन आ रहा हो, किसे आदमी तै भी बात करता हो सकै है। ए, इतनी बावली कोनी मैं, आदमी कोनी, रांड थी कोए, अर मिलण का टेम देवै थी, जद उठ्या मेरा तो गुस्सा। माँ, जरूरी कोनी वा लुगाई गलत ए हो, बुआ, भाभी, बाहण कुछ भी हो सकै है। ए, मैं जाणू हूँ, हैं? गलत थी जदे तो मन्नै गेल पड़ी इसकै मैं, नी मन्नै चाह कोनी आपके आदमी की बदनामी करण का। तन्नै अच्छी ढाळ बेरा है माँ, भगवान नै पहले अपणी गैल के बणा राखी है। इस ढूंढ नै न्यू का न्यू रह जाण दे, ना तड़कै गाम भी न्यू कहवैगा कि या रांड ए काम की कोन्या, जो अपणे। अच्छा, तू के कहणा चाहवै है, हैं? मन्नै दिखदा कोनी, ये ढूंढे की मारी कर रही हूँ। अच्छा, यो कित ए हांडे जाओ, गू गोबर खांदा। माँ, जै काल नै किमे सोच गई इन लड़ाइयां के कारण, तो क्यां में बड़ेगी? काला मुंह हो जाएगा, लुगाई बोलण कोनी देवेंगी। किमे कोनी सोचै, यो तो न्यू सोचै, या रांड मर जा, मेरे खुले पंठे हो जा। तो माँ, तू इसके सोचे तै मरगी? हाँ? सोचे तै, अच्छा बे, यो घर का नाश करै, यो बाहर जा जा लुगाइयां गेल बतलावै, मैं कुकर जाण दूं? मर्द माणस है, तेरे बेटे बराबर के हो रहे हैं, तू चुप रह लिया कर। तड़कै हमनै भी सुणै हैं, म्हारे बरगां नै भी न्यू फील होवै है कि देख गली में आके के तमाशा खिंडा रहे हैं। फिर इसनै कोनी दिखै, हाँ? ये बहू बेटे इसनै कोनी दिखै के, यो घर इसनै कोनी दिखै के, इसनै शर्म कोनी आवै के, भाई तेरा बड्डा भाई गुजर रहा है, तेरे भरोसे ये टाबर, तू के लक्षण करण लाग रहा है? माँ, आदमी फिर भी कोना देख्या करै, नू कह्या करैं, लुगाई चाहवै नै तो सुई तै घर नै ठा दे अर सुई तै ही बसा दे। ए, मन्नै तो बसाणा में भतेरा जोर लाया अर मैं इब भी ला रही हूँ। इसनै ये टाबर अच्छे नहीं लागें थे, यो ईब कर रहा ये बात है। पहली कह देंदा, मैं के इसके धक्के गेल लागी थी, गाम क्यां नै लगाई थी, हैं? पंचायत होई थी, इसनै जद हाँ भरी थी, भाई लत्ता ले ले, इसनै न्यूए हांडणा था, करा लेंदा ब्याह। तो माँ, तू भी उल्टी बातां नै लिए बैठी है। गया वो टेम आया होया, इब तो थारी इन चीजां की उम्र कोनी रह रही, बूढ़े होते आओ। हाँ, फिर या ए बात कहूँ, इब उम्र कोनी रह रही, इसनै शर्म क्यां तै कोनी आंदी? तो माँ, उसके गैल क्या खातर पड़ी रह करे, अपने आप सुधर जावैगा। इसा हिसाब तै कोनी सुधर्या करे है। ए बे, घर का नाश होंदा मेरे पै कोनी देख्या जांदा। तो माँ, डंडा लेके गलियां में के बाजे, फिर यो सुधर जाएगा? सुधर जाएगा क्यां तै कोनी, हैं? मैं इसका असली ठिकाणा देखूं थी, फिर यो तो मुड़ के हमनै फिर दिख्या कोनी। वा किसे नै कही थी, 100 दिन चोर के अर एक दिन शाह का। आवेगा, यो मेरे थ्यावै आवेगा अर मैं जद बताऊंगी। हाँ, इसे दिन की बाट देखिए माँ, कद तेरा यो गलत चालता थ्यावै और इस ढूंढ का फेर नाश होवै। अर माँ, थारे ये रोज रोज के तमाशे देख के है ना, हमनै गली में लिकड़ते आणी शर्म आण लागी। चार लुगाई नू टोक दे हैं, हाय, के हो रहा है थारे घर में? तेरे सास ससुरे 24 घंटे भाजते हांडे जा हैं। अच्छा, तमनै शर्म आण लागी? क्यां के नाम की? मैं के गलत करी इस ढूंढ की मारी तो कर रही हूँ। यो तड़कन आड़ै, एक बात सुण मंजीता, तड़कन यो आड़ै किसे नै ल्या के बिठा देगा, मैं तेरे आगे कहूँ हूँ, नाश तो ज्यादा होगा। मन्नै उस बात का डर लागे, मैं ज्यां तै लड़ूं हूँ। आए माँ, यो इतनी उम्र में के लिकड़ रहा, इसनै नू कोनी दिखता कि तेरे दो बेटे हैं, दोनों आगे बहू आ रही है, यो ये भी इसे काम करेगा के? आज तै पहला ही कर लेता जो करने होते तो। ए बेरा कोनी, अकल कद लिकड़ जा, अर बिगड़न की कोई उम्र कोनी होंदी, बंदा कद बिगड़ जा। तो माँ, बिगड़निये नै तू डांट भी कोना सकती, तेरे डांटे तो डटे भी कोना। क्यां तै कोन डांट सकदी? दो तो मेरे बेटे हैं अर दो ताम ही हो, मेरे गेला लागो, इसकै तो गोला लाठी लेके गेर द्यांगे तो बाहर कोन जावैगा, आपे डट गया। तो माँ, तू तो आपे फैसला करण पे उतर रही है, तन्नै तेरे बेटे के कई बात का जिक्रा करे है के? अर क्यों इस बुढ़ापे में बणी बणाई इज्जत नै खोवै है? तन्नै बेरा है, बेटा के सामने बोलण जोगे कोनी रहोगे जिस दिन ये बात आवैंगी। ए बे, मन्नै तो गुस्सा उठै है, मन्नै तो यो बाहर जांदा अच्छा कोन लागै, अर मन्नै थ्या गया ना उदन जान तै मारूंगी मेरा। तो बांध के गेर दे माँ बैठक में, किते जाण की टाल कर देगा, गेट बंद कर दे भीतर तै, लिकड़ण मत दे भीतर, रोटी पाणी दे दिया करे। रोटी पाणी, आदमी बाहर जाया करे है, काम भी जावे, खेत में भी जावे, भाईचारा के भी जावे, फिर इसके तो लक्षण ही कोनी, लेकिन यो तो जावे, गलत जगह जावे। तन्नै बेरा है, बाबू फोन भी कोनी रखा करता, वो भी तेरे लिए बेटे नै लेके दिया है, जब राखण लाग गया है। हाँ, बेटा का तो बहाना है, के बेरा किस रांड खातर लिया है, हैं? उन धोरै फोन मिलावे यो। माँ, तेरे दिमाग में भरया है फितूर, तन्नै चाहे कितने समझा लूं, तन्नै समझना नहीं, मेरी गैल माथा मत मारे तू। हाय, मैं समझ में कोनी मंजीता, तू समझ बेटी, मैं थारी भलाई की मारी कर रही हूँ, तड़कै नै यो सब किमे डिगा देगा तो थारे धोरै के रह जाएगा? माँ, आज के टाइम में म्हारे धोरै सब कुछ है, और नू सोच, तेरे बेटा नै थारी करतूतां का बेरा कोनी। चली जाऊं राती, क्यों मेरा तो माथा मन्नै कहवै है? तो माँ किसनै कहूँ मैं? बापू के सामी जाके बोलूं के? मन्नै तो शर्म आण लागी। ले, शर्म की के बात है? मैं थारी मारी तो लड़ूं हूँ। माँ तो म्हारी मारी मत लड़े, बंद कर दे इस लड़ाई नै। लड़न की उम्र म्हारी है, अर तमाशे थारे देखण लाग। ए बे, मैं तो इसनै बाहर जाण कोनी दूं, घरां डाटूंगी, डाट के दिखाऊंगी। ठीक सै, मेरा कोई साथ ना दियो, मैं एकली भतेरी। हाँ, एकली भतेरी, गाम में फेर डूंडी पिटवा दिए के दूसरे के पल्ले लगाई, उसपे भी कोना डटी गया। तो बुढ़ापा में किसे इल्जाम लाण लाग रही है, शर्म कोनी आंदी? अरे वो चुप हो जा। शांति कर। बाबू कहते शांति है भाई। अरे शांति तो तेरी माँ के कोनी है। मन्नै थारी सारी बात समझ ली, सुण ली। ये मेरी बात सुण ले। जो तेरी उम्र हो रही है ना बाबू, वा घर नै आराम तै बैठ के काटण की रह रही है। हाँ। ठीक सै? हाँ भाई। जगह जगह धक्के खांदे हांडी काम कोन चालै तेरा। बाबू की धक्के खांदे हांडै भाई। अरे बाबू का घर मेरा सै, रहण भी दे, तेरी माँ लठ मार मार के गाल में गैल में हुआ सै। रहण दे। बेइज्जती तो या करे भाई। तेरे काम इसे है। मैं कहूँ तू डट जा, बुढ़ापा मतना ठवावे। तुम चुप नहीं होगे के? एक काम कर दे बाबू, मेरी माँ नै बुढ़ापा में तोड़ के गेर दे, फिर इसनै हम सेक के जावांगे। यो काम बाकी रह रहा है। या जगह तो तन्नै यार कति सही दी है। यो काम करना पड़ेगा मन्नै। नहीं, थमनै मैं बैठाया क्यां खातर था? थारी बात सुणन खातर है। मैंने वो इसनै समझा दे भाई। तो समझा तुम्हारा, तुम सुण दोगे जितना। ओ बाबू, बात सुण ले। बाबू, बाबू नै कही जाइए, इसनै ना कहिए। रै थारे कोनी बस का, यो मेरे काबू में आवे। सुणै तेरी, एक भी मानी तेरी इसनै। ए माँ, इतने दिन हो गए। तक नहीं कौन कहता माणस भाई मैं को मैं तेरे तै डरता कोनी, ठीक सै। अरे, ये बाबू पे इतनी पाबंदी लाओगी? अरे, तेरे काका बंसी का फोन आ रहा है, बोले क्यों आ रहा था उसका फोन? बाबू, मन्नै बेरा है। माणस के तो माणस फोन नहीं करेगा। हाँ, मन्नै बेरा है, कौन सा माणस का फोन है? अरे माँ, तू हुक्कारे भरणा रहण दे, तेरे तो आज तक काबू आया कोनी, कर लेगी तू। क्यां तै कोनी आया काबू में? मैं तो काबू में रखूंगी इसने। तम लोग गलत तमाशे दिखाण लाग रहे हो। तमाशे यो दिखा रहा है। ओ भाई, इस तै मैं कती कोनी डरता, कदे नहीं सोच दियो मैं डरा सै। बाबू। तू तो हर तीरी खा बापू, तू तो कोनी डरे राम तै भी। ठीक सै। मैं बताऊं, माँ भी भतेरी समझा ली, और बाबू जी तम कहण लाग रहे, ये ना माने कोई सा भी, पूरा बैंक ना बेफिजूला है। अब बाबू, ले बोल। जब उनका फोन आया तेरे कने, अरे तो उनकी म्हारी घर में राड़ हो तो जरूरी है के तन्ने उनका फोन ठाणा? ओ भाई, माणसां धोरै माणसां के फोन आवैंगे। अरे वो तो न्यू तो है, जब मैं मुट्ठी में राखूं, इस वाली चूड़ी मैं पहर लूं। अरे मन्ने माणसां में भी बैठणा कितै। बाबू, जोण से माणसां की तू बात कर रहा है ना, वो सारी बात मेरे ती बतावैं हैं, फिर भी मैं चुप रह जाऊं, अक गाम में बेइज्जती ना हो। अरे, तेरा कहण का मतलब के है भाई? हैं? अरे हम कदे ये बुढ़ापा में उलाहणा लेवांगे के? या उम्र सै म्हारी उलाहणा लेण की? बाबू, मैं यह तो कहूँ, जवानी में उलाहणे कोनी आए, बुढ़ापा में आवैं, के रासा कर रहा है तू, कड़े खड़े खोदै है। भाई, सारे काम या तेरी माँ करवावै सै। मैं न्यू कहूँ, मेरा मुंह ना खुला लिए छोरा धोरै। बाबू। आवेगा तू। बाबू, मैं न्यू बूझूं, क्यां तै? मेरी माँ क्यों करवावै? खसम कर दिया अंडा या घर तक रहा है। के बोल रहा है? शर्म आओ तन्ने। हाँ? वो काम तो यो करे। देख ले, देख, यो तेरी माँ अर यो ये बात जाणै है, इन्हें बोलण का लक्षण कोनी। तू बीच में नहीं बोल। अगला कुहावै सै ये बात है, राजी हो सै ये बात। अरे रानी से कहा सै ये बात है। ए, मेरा तो नाम दुर्गा है, यो जावै सत्या की बहू धोरै। हाँ, कह दे, कह दे, हाँ। कह जा, तेरे डराया भोरो कोन डरूं। ए माँ। जल्दी। ए माँ, थारी तो शर्म भाज रही है दोनों जणा की। इनकी भी क्यों खोल लाग रहे हो? तू तो देख ले, थारे बालक सड़ है। अरे सब की शर्म तारे की, आप ये उद्देश्य है। हट जा, ठीक है। हट जा, अपना फंस गया ना, 12 में चालू चौका कोन छोड़ूं मैं, उसे दिन की बाट देखूं। अरे इसके कट्टा ने छांगी रखा है ना, जिद्दा तक डटी है ना, यार, हाँ, डट जाएगी। यार, मैं खत्म कोना हो, मेरे तो डांगर गाम में बंध रहे हैं, उनने बांध के आऊं जा। थम जाओ, हम अरे बेटी, तम बांध लो डांगर डुंगरा ने। हाँ। ज्यादा बेशरम रांड है, बेरा नी के बोल देगी। हाँ। तन्ने शर्म आओ थोड़ी बहुत। ओ भाई, हैं? मैं शर्म में छोड़ रखी ना, इन्हें तोड़ के घेर देता मैं। थम गाम में तमाशा दिखाए हो। बहू आगे क्या ठा हो इसको परे आइया। हाँ। मेरा ख्याल जूत ले लेगी, गाल में हो ले। बहू आगे घणा सुथरा बोला के, बहू बड़ी इज्जत करे इतनी। देख ले, यो छोटला टिंगर के बोलण लाग रहा, तन्ने के सिखा रखा है? सही बोलूं बापू मैं, धोती में लिकड़न ना आ रहा तू। देख लिया, बोल रहा है। देख इसकी जबान, घणा बोल्या ना, अपने इसे मारूंगा। हाँ, मारेगा तू, हाथ लगा के देख। अब मारूं कौन था, मैं तो मेरी जूती ठाऊं था। हाँ, देखी? बाकी डरता कोनी, हथियार तैयार रख्या कर मैं बस। चले जावां, जब न्यू लड़ोगे तो। मैं तन्ने क्या कहा था, माँ समझा दे, मान ली तेरी इसने। मान ली। मानो तो धक्को ऐसा है, कौन किसने समझा? सुनिए बात। बापू में तो इतनी भी कमी कोनी, बापू ना माने, बोरो भी समझानी होगी। हाँ। ए, ये बताइए ना। वो कहा करा, 100 चूहे खा के बिल्ली क्या करे करा? गंगा जी नहीं चल ली। उन मत आइयो, खत्म है। माँ, तू तो समझ ले, तू तो अपनी जबान डांट ले, यो भी तन्ने तेरे कैसा कर लिया। अरे, मेरी बात सुन, वा किसे ने कही थी ना, माँ पे पूत, पिता पे घोड़ा, घणा नहीं जे थोड़ा थोड़ा, यो इस पे जान लग रहा है। हाँ, इनमें ये बात आई, देख, किसी साखी जाणे है, अरे इन साखी तो जाणे है, इनका मतलब भी जाणे है के? सारा जानू मैं। मतलब तो बात से जान लिया, तू ये जुत्ती हाथ में क्यों उठा रहा, कितना गल लग रहा बाबू तेरा? ओ भाई, अपने आप कही ना स्याणे माणस ने, हथियार हाथ का, पैसा पास का, हथियार अपने हाथ में होना चाहिए। हाँ। आदमी कोई ये चला दे, कोई ये बाज ले। माँ, नू ना मानना मेरा बाबू, मैं बताऊं, ना बाजेगा बांस, ना बाजेगी बांसुरी, ऐसा काम हो जा। तू 10-15 दिन मेरे मामा लिकड़ जा। ओ भाई, ओ, रुक जा, इसे मामे डलेती कोनी। ठीक है, 2 दिन को रखे रांड ने। हाँ। उड़े चली जा, रांड कट जा, जा कोनी पर यार। तो पंडा छूट जा, घर में तो सुख शांति रह जाएगी। खिंडा दे जा, पांच की प्रसादी बाबा, तू तो खिंडाई ना। जाऊं कोनी, जाऊं कोनी, देख, जा कोनी आ। रख के कोई मन तो घणे रख ले, घणे फोन आ कर जाऊं कोनी, तेरे लक्षण देख के आज तक घर का नाश कर दे तू। अब तना रखा कौन था? या तो मन्ना भुगत ली तू। ओ बापू। इतना था मने, इतना लगना। अरे रे, किस चला था? किस जा रहा तू? अरे लठ बुझवाओगा के? अरे, मेरी मर्जी तो जाऊंगा, जाऊंगा जी। हाँ। बाकी इस तो डरता कौन था? हाँ, मर्जी तो जागा। देख, देख, बता मिलकी, और पाछा हंडी जाइए, डक डक कौन बता देगा? अपने ससुराल एक को उठा दूंगा। फोन खोस ले, फोन आवे कोन का, our new जान पाओ कोन का, ये फोन बीमारी दे रहा है भाई। बाबू सही कह है। फोन पलसण कट्ठी करके ले रहा सूं। ओ बाबू, मत ना मुंह खुलवावे, मन्ने बेरा कौन सी पलसण का रहा है यो? तन बेरा हन कौन सी पलसण का रहा है? मन्ने तो बेरा है। बस अपनी जबान ना उरे बंद कर ले। बाबू, सारे काम ठीक, टेम पे तने सुथरी रोटी देण लाग रहे, टेम पे गाबे प्रेस कर गिन नवा दूं। ये जमो तो इस माणस का जमो है। क्यों ना मिला ये भाई प्रेस के, बहू दो आ रही है और दो छोरे ब्याह रखे हैं। प्रेस करे कराए लत्ते तो मिलेंगे। तो फिर सुलटे कर्म तो कर ले बाबू, क्यों म्हारी बेइज्जती करवा राखी, लिकड़न जोगा छोड़ेगा? अच्छा रे, बाबू ने तू सिखावेगा? मतलब आज तू मेरे कोन जाम्या, मैं तेरे जाम गया है? तेरे आगे किम्मे, लोग पाछे किम्मे, म्हारे तै बेरा के, के कहो है। अरे मैं ना लोगां पे विश्वास करया करता, अपनी तारीफ खुद करया करूं मैं। तू खड़ा लोग तो पीठ पाछे काट। देखा, मैं जा नहीं गा, मेरे को हाथ लाने की जरूरत नहीं है, पहले बता दी है। हाँ। सुन ली? हाँ। बाबू। मैं जाऊंगा तो अपनी मर्जी ते जाऊंगा। बाबू, देख, तेरे आगे हाथ जोड़ूं मैं, है ना, गली में ओ भाई, ये रावण ने समझा लियो। मैं गली में कहूँ था। अरे ठीक है। तो बिक जा मेरी आंखें आगे। हाँ, हाँ, ये मैं तेरा डरता चलता भी कोनी, पर मैं जा हूँ बस। मैंने कोई जूती हाथ में नहीं तेरा लागण वाली है। करड़ा काम होगा माँ। दिमाग खराब कर दिया। हैं? कुलदीप है। हाँ भाभी। मन्ने तेरे ते एक बात करनी है। क्या हो गया? नू बता मन्ने, माँ बाबू तो दोनों एक से होए रहे हैं, तू क्या खातर उनकी गैल पड़ रहा है? के कमी है बाबू में? मैं के गेल पड़ गया, नू तो बता दे। अर मन्ने तो सुलटी ए कही है, कौन सी उल्टी कह दी? मानना कोनी बाबू, सारी कमी बाबू में से। के कमी है बाबू में? तन्ने नू बेरा है? तन्ने माँ समझानी चाहिए। मन्ने ऊपर ते देखी थी, उसके डंडा ली गैल हो रही है। अच्छा, जब उल्टा काम करेगा तो डंडा ले भी गेल ना हो। अरे यो तो शुक्र मना, माँ उसके गेल पड़ रही है, जद वो डट रहा ना, वो डटा भी कोनी इसा आदमी है। हाँ, तम भी दोनों भाई गैल पड़ लो, फिर तो डट जाओगा ना। तन्ने तो आई ने 2 साल होए हैं, और मैं पूरे 23 साल का हो गया इस घर में, मन्ने कोन बेरा कुण सही है और कुण गलत है। बहुत सुथरा बोलण लाग रहा अपने बाप के बारे में। फिर तने बाबू किसकी बहू गैल बतलाता देख लिया? कदे राह चालती लुगाइयां ने भी कोन बोले वो। भाभी, ढके ढोलां ने ढके रहण दे, ना उगाड़ उगड़वा। तन्ने ना बेरा, परसों तो उसके रामकिशन आली बहू के ढूंगा ढूंगा लगाइए बैठा था। फिर नू बता, भाभी लागे है उसकी, के चाले पाट गए? तू मेरे तै कोनी बोलता, तू मेरे धोरे कोनी बैठता। तो बैठण का भी तरीका हुंदा होगा। ये सारे तरीके तन्ने अर माँ ने आवे हैं और सारे पागल हांडे हैं उरे। तन्ने ही बाबू वाले तरीके का बेरा कोनी भाभी, थोड़े दिन पाछे ना तू ए नू कहण लाग जागी, अक कुलदीप थम सही कहा करदे। एक बात बता, इस घर में तम सारे सही हो, बस बाबू बाबू गलत है। अरे उसकी भी सोच लो कोई, बेचारा बूढ़ा आदमी है, 70 दिवाले खाए बैठा है, उसने पाल पोस के तू और बड़ा कर दिया। एक बात बता भाभी, हमने अच्छा कोन लागदा के? म्हारा बाप कोनी के? उसने म्हारे ते जन्म कोन दे रखा के? वो इसे काम करे सा, हम कहण पे मजबूर हो रहे सां। तन्ने एक चीज का बेरा है, तेरा ताऊ मरा पाछे है ना, बाबू ने यो घर संभाल लिया, रहण दे। अच्छा, फिर अपना घर ना संभालेगा तो और दूसरा कौन संभालेगा? अच्छा, चट भी तेरी और पट भी तेरी, उसने घर भी संभाल लिया और बिगाड़न भी वो ही लाग रहा है। अरे तो जिस लखण जिस राह सर चालना चाहिए, ओड़ आदमी नू उस राह ही ना चाल रहा, बस बैठा दिखा सा नाम का लोगां ने कि इनका बाप से। तमने बेरा कोनी के, बुढ़ापे में तो है ना, बुढ़िया का दिमाग बालकां बरगा हो जा है। वो कह्या करे ना, उम्र गई 60 और अकल गई नाट। कित्ते अकल ना नाट रही, सारी अकल काम करे है, पर वा उल्टी बड़ चाल रही है इसकी अकल। तन्ने अर माँ ने समझाना तो है ना, पाड़ बराबर हो रहा है। हाँ, सही कहा भाभी, गलत तो तू ना कहंदी। मैं हाथ जोड़ू हूँ, माँ बेटा मान जाओ, क्यूकरे मान जाओ? तो हम के कर दिया मानण ने, नू तो बता दे कि यो गलत काम कर दिया। तेरा तो बाप लागे आखिर में, और बड़े आदमी ने इतना भुंडा ना बोला कर, ज्यूकर बोलण लाग रहा था। मैं नू कहूँ, 24 घंटे माँ काम करे है और बाबू ठाएगी गेडिया ने, बांध के धोतन अर लिकड़ ले अपने। छोटा है, छोटा बन के रह ले, तेरा भाई भी ना बोले आज ताईं बाबू के सामने इतना जितना तू बोलण लाग। भाई क्यों बोलेगा? भाई ना आप। फिर तेरे लखण तो बतेरे अच्छे दिखण लाग रहे हैं मने, जो माँ बाप के संस्कार दियोड़े कोन लेता तू। अच्छा। पर असल बात तो या है ना, क्यों माँ सांग दिखा रही है, तू तो आपे दिखावे दुनिया ने। एक बात बता भाभी, इब म्हारी उम्र थी कदे रोला रबदा उलाहना के काम करण की, अर इब्बे कुण से हम बुड्ढे हो गए, म्हारे तो मरे साला के इब ती उलाहने ना आए। अर इस बाबू का तीसरे दिन कोई न कोई, आज तेरा बाबू उड़ै खड़ा था, आज तेरा बाबू उड़ै, ये काम इसके रोज के हो गए। दुनिया का तो काम हो है एक के दो लगाना, तम सारे मानोगे के? वा दुनिया एक के बार में चुप हो जाओ, जा उनका मुंह ना बंद करके आ जाओ तो। चल मान ली तेरी बात, बड्डी करूं, दुनिया का काम से, 100 की 100 तो उनकी भी झूठ साच कोनी होंदी, लेकिन थोड़ी घणी तो बात किमे न किमे तो जरूर हो, जब वे घर ना उलाहना लेके आओ हैं। तेरे घर ना से कोई पूछा है, गली में टोक लेना है तुमने। अच्छा, छोटी बात से गली में टोक दा। ना माने कोई पे, मेरा इतनी देर समझाने का कोई फायदा कोनी होया। ठीक से, जे कहो ना, मैं तो जो साला बोल जानी इस घर में, चाहे किम्मे हो जियो, मैं नहीं बोलूं भाई, चाहे मरो और चाहे सामने नहीं बोलता पाना चाहिए आज के बाद, मैंने बता दी। ठीक से, मन्ने क्या बोलना है, मेरा और दिमाग खराब कर दिया, सौ काम लागू तड़के पहले अपने। निचरली साकळ मार रखी है, बता के ठाव ढूंढना है। आ सुना के? क्या बड़ रही से? के है? के खा ही ढूंढना है, हैं? वाह हीरो यो। तन्ने न्यू पहन के किसने कहा था? के हो गया? सुथरा तू इधर आ जा एक बार तो। सुथरा को लग गया? सुथरा लागण की भी उम्र होया करे है। इब ये फैशन करण की उम्र कोनी रह रही तेरी। ले, फैशन के सै? पैंट वाला पजामा दे, गोज भी ला रखी है। तो कहूँ, धोती कुर्ता में सुथरे लागो इबे। आगी समझ में? और चश्मा ला रहा है, हीरो बनना रहण दे। सब लाऊं, आजकल फैशन का दौर चल रहा है। हाँ, नजर आला चश्मा करवा ले, हैं? जलाना है तो। म्हारे टेम में तो थे कोनी ये चोचले, इब तो कर लिया, इब तो टेम आ रहा है। बालक कमाऊं, बता, हमने के करना? बालक गिरकावेंगे, बालकां का टेम है इसे पहरण का, चश्मे लाण का, अपना टेम कोई नहीं। तू गिरका रही रे, तू प्रेस ना टूटण देती। फिर मेरे तो यो पहरावा, यो अपना तो हरियाणा का, हैं? और तेरा धोती कुर्ते का इस उम्र में आया पाछे। फिर इस उम्र में प्रेस कर करके पहरण के भी कोनी। ओहो, तो प्रेस कर ली तो क्या हो गया? हमने है ये झोली सी मुड़ जा, सीधा हो गया। मन्ने चश्मा ला लिया तो क्या हो गया? काला सा है, बता, सुथरा कोन लाग्या? सुथरा तो लग गया, पर तेरे कोन लागे। और चैन भी पर, माणस धरती पर तो जाण में हो रहा है। ले, हैं? सारी चीजां आज दिखेंगी, इसका अटैक होवेगा। कोनी पहर रहा चैन तै। पहर रहा। हाँ यार, उसकी सै सलवर की। सलवर की क्यों है? मन्ने को चश्मे और चैन और ये कुर्ते करते काढ दे। मन्ने सही कोन लाग्या, आप वाला माणसां ढंग में आ जा। माणसां के ढंग में हुई, कौन सा उघाड़ा हूँ मैं? हाँ? हैं? फिर वो जूते और पहर लेंदा, एडिडास वाले। जूते, जूत्यां की तो मांगे वाला छोरे तै कह के आया हूँ, ल्याओगा, ब्याणी जा रहा है। उस मांगे वाला छोरा धोरे फोन कर, और फोन करके मैं न्यू कहूंगी, जूते को ल्याणे, जूती ल्या दिए। ले, तू तो फोन करके नाट जाएगी। रुपये 5000 दे के आ रहे हैं बूटां के यार, तू के बतावे, एडिडास वे कोन ल्यावे, एडी एडी वाले। वो ल्याओगा, वो तो न्यू निशान लागे रहा है, तीर वाला। मैं न्यू कहूँ, जूती सुथरी लागेंगी इस उम्र में, चाहे 5 साल ही पहर ले। अरे जूतियां तो जूते हल्के रहे हैं, और पैर सही रहे उनमें। पैर सही रहे है, केरला मानूं तेरी बात है, फिर उनने पहरण की उम्र भी हो है, छोरे छल्लियां के, बटेऊ चटेऊआं के हुए हैं। छोड़ दी, बहुत भाग दौड़ करने, वो भी शुरू करांगे ना। अरे उनमें जूतियां में कोनी हुआ चीज। मैं न्यू कहूँ, तू मानता क्या? तू बड़ा होंदा जावे, इतना गिरकाना बिगड़ता जावे है। ले। के दिख रहा है? गिरकाना क्या होता? हैं? दिखण में मन्ने के दिखा था? उम्र का हिसाब तै रह ले, भूंडे लागां, मैं कहूँ, अर तड़कै बाहर के कहण लागे ना, फिर मेरी हो जाएगी लड़ाई। ओढ़दे पहरदे भी भूंडे लागांगे ना, तो जी सौ बे लागो। कोई ना बोल, तुम तो वहां करती बोले, खांदे पींदे मरांगे तो मरांगे, हैं? अब एक बात बताऊं तन्ने, अपने हिसाब तै रहांगे। गाम का सारा हाल चल ना, उसने कोई सिया को अकराल बताया करे, कोई ढंग का ना चल। गाम की मैंने इसी तीसी कोन कर राखी, मैं बताऊं हूँ। अर ये आज तो पहर लिए, आज पाछा ना पहर लिए, ठीक सै? आप बता एंड में, ये पजामा सही लाग्या कि नहीं लाग्या, तू न्यू बता दे, देख। के पैंट बाबू बड़े तन दिखावा है। नेताजी बरगा कोन लागूं? हैं? इब आगे सी इलेक्शन होंगे, जिला पार्षद के, एमपी, एमएलए के, बड़े बड़े आदमी गैल घूमा। मैं न्यू कहूँ, काची गाडे धोती, सुथरा हा पहरे कुर्ता, आच्छा छोड़े तुर्रा, लोग सलाम मारेंगे। कौन जाणे इन पंचड़ी आल्या ने? अरे उन इलेक्शन के टेम में साइड दे गाड़ी में बैठा कोन जाऊँ तो उतनी मैं ये पहरूंगा जलटन बार बाबू रूंगा एसी वाली गाड़ी में। तो आना, चल, काढिए, आ जा उरने। मैं तो काढूं कोनी, तू बदल ले अपना आप। मैं क्यों बदलूंगी? आपने। जा, एक कॉफी बना के ले मेरे खातर। हद कर राखी माणस ने जमाए। नीरू। के हो गया माँ? के? आज देख ले उसका डोल है। कह दे जो वह कहते हैं, ना लड़्या कर, ना लड़्या कर। चश्मे ला रहा है, पजामा पहरे, पैंट पजामा। और नू कह, बूट भी मंगवाए 5000 के। और मैं के कहूँ थी, यो तो डटता कोनी, और माँ आप भी ना डटो। हाँ नीरू, तू मन्ने क्यों कहा करे है बेबे? और के, सुबेरे सुबेरे फेर तो लाग गए दोनों। तो सुबेरे सुबेरे जिसे लक्षण करे उसी तो सुनानी ही पड़ेगी। ना तो बाबू कम माँ, तू तो चुप हो जाया कर कम से कम। हाँ, मन्ने चुप करियो, सारे जने लाग के उसने कोनी कहो, वो गिरकाण भी लाग गया। ऐ, उसकी गिरकाण की उम्र है? माँ, वो बाबू किसी की ना सुनता, आपने सुननी पड़ेगी। क्यों सुननी पड़ेगी? हमेशा लुगाई ए क्यों सुने है, माणस के तो नहीं सुनते? लुगाई नीची खेंच ले ना माँ, तो घर की लड़ाई मिट जाया करे है। ए बे, बहुत उम्र होगी, खींच दी ना नीची, खींच दी ना नीची, पर यो माणस कोनी सुधरता। यही तो मैं कहूँ सूं, बाबू ना सुधरे, किम्मे कर लो चाहे। इसने तो मैं सुधार के छोड़ूंगी, हैं? मैं मानू कोनी न्यू इसने। ना मानोगे तो क्या होगा, पड़ोस में बदनामी तो होने लाग रही है, बुड्ढे बुड्ढी सारे दिन भुले जाए। फिर इसने शर्म कोनी आंदी, हैं? मैं काम भी करूं, इसने न्यू होना चाहिए। तू ना लड़े, बहू बेटियां हो रे, हाँ, के असर पड़ेगा बहू बेटियां पे? माणस एक मिनट भी नहीं सोचदा, इसी सी बात है। शर्म इसने कोनी आंदी, हमने आवे शर्म है, रोज की रोज हांगा ठाया राखो तमे। ले, ई रहेगी, फिरेगी गाजरां में गारां, मन्ने कहवे जिस बुढ़ाकड़ ने भी कह दिया करो, ता खूब कहूँ सूं, सुणता कोनी वो मेरी। ता कोनी मेरी, हैं? मेरे गेल लड़न का जोटा लाओ, न्यू लड़े एक दिन, हैं? चाहे तो सुधर जागा, नी लिकड़ के बिक जागा। माँ, मानूं हूँ धणी बीर में कभी कभार लड़ाई हो जाया करे, पर रोज के रोज सुबेरे पहली माथा हांडी ना फोड़या करो तम। मैं जाण के कोन लड़दी, वो इसी हरकत करे है ना, फेर मन्ने कहना पड़े है। के तो उसने खुला छोड़ दे जा, जिड़ जाणा उत जा। हाँ, चाहवे तो या ए है, मन्ने खुला छोड़ दे, मैं मर्जी आवे उड़े जाऊं, मर्जी आवे पहरूं, मर्जी आवे खाऊं पीऊं, हैं? और के? वो सोचे ही नहीं, हमने ढीला छोड़ा। या तो मैं इतनी सख्ताई कर रही हूँ, लड़ाई कर रही हूँ, जद डट रहा है, नी मन्ने तो गाम में रैली काढ दे, रैली यो अपनी। माँ, रैली लिकड़न में बाकी ना रह रही, लिकड़ रही है। अड़ोसी पड़ोसी सारे दिन बात करे जा, हमने तो बहुत शर्म आवे। ओहो, फिर कड़े जावां नू कह, हैं? तमे मेरा एक खोट काढ दी होगी पड़ोसियां आगे। देख माँ, मैं तो नू कहूँ सूं, दो चार दिन तू बोले ही ना, अपने आप समझ जाएगा। मैं तो चुप हो जाऊं, फिर बेरा अगला के सोचेगा, न्यू सोचेगा रांड डरगी। माँ, धणी बीर हम भी सां, हम तो कदे या तो लड़ते कोनी, अर लड़े तो पड़ोसियां की तो छोड़ो, तमने बेरा लाग गया कदे कि लड़ाई हो रही सै? भीतर भीतर लड़ ल्यां बेशक, थारी ढाल न्यू घर ने तो अधर ठांदे कोनी। ले बोल, अगर वो भी तो चुप रह सके है। रोज की उसकी नई नई बात, नए नए काम है, मैं के जाण के लड़ू हूँ? माँ, एक ने नीचे खेंचनी पड़या करे। जब तेरा बेटा ऊंचा बोले ना, तो मैं एकदम चुप हो जाया करूं, और जब मैं छो में हूँ, तो वो ना बोलता। यो, इसका आगे चाहे सारी उम्र चुप रह जाओ, यो बोलण तै कोनी हटा माणस, तन्ने कोन बेरा माणस माणस देख्या जावे है, हैं? या बात ठीक सै माँ, बुढ़ा हो लिया बाबू, इसकी खिसक ली आस की में, इब भी यो बावळा होके पड़ा है। और मैं सिवासण सूं के, बुढ़ी तो मैं भी हो ली, मैं भी इस घर के बारे में सोचूं, भाई सुथरे बसां, म्हारी इज्जत करें गाम के, हैं? लेकिन यो तो इज्जत बिगाड़न पर तुल रहा है। यो इसे इसे धोरे तो बैठा है, इसे इसे धोरे जावे, जड़े इज्जत कोनी होंदी बेटी। माँ, जब थारे लखण देख देख के हम नू करण लागे ना, फेर हमने ना कह दियो, क्योंकि माँ बाप तै सीख्या करे बालक भी। ए, लखण किसने कहवे है? मेरे लखण खराब सै? बुढ़ाकड़ ने कह दे, कहना है जो, मन्ने नहीं कह देगी। मैं तो उसने भी कह कह के छिक ली, मानता कोनी कोई, ना तम मानो ना वो माने। मानना है, हैं? आज तो उसने हद पार कर दी। कहवे, मैं वोट मांगण जाया करूंगा, फलाण लागू, मैं धिकड़ लागू, मन्ने छिड़ावो और साया के ने। हद आज पार करी है, रोजे हद पार रह सै इसकी तो। इसकी इतनी संभाल नहीं करूं ना, तो इब ना कदे के गाम के गाम में तै काढ दे, यो इसी इसी हरकत करे। तन्ने के बताऊं, बेरा भी है तन्ने सारा, यो कड़ा कड़ा उठा बैठा है। बेरा सै, जोर कोन चालता, नहीं मैं तो इसा समझा दूं इसने। जोर तो मेरा भी कोन चालता, हैं? फिर करूं के? बै, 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 बै करके रह ली हूँ। करणा के सै, एक दिन बांध के खुर पंजे इसके, अर छेत ले इसने अच्छी ढाल, आस की सारी लिकड़ बाहर ना होए। एकली का तो काबू में कोनी आवे, तो हमें साथ कोन दो, बोल बोल के रह, फिर भी कहोगे, नहीं माँ, बुढ़ा है, के बांधा जावे है। हाय माँ, मार के अच्छी लागेंगे। अपने बेटा ने साथ लेके एक दिन झांग ले इसने अच्छी तरीके। देख, बेटे भी कह देंगे, हमें क्यों मारा? मन्ने कहेंगे, माँ तू चुप हो जा कर। ना मारोगे ना तो आस की करेगा ना, तो कोई ना कोई बाहर छेत के रख देगा। बस देख ली मन्ने तो थारी बाट, बेटियां की भी और बहुआं की। मैं तो मेरे भाई ने बुलाऊंगी, वो समझाओगा इसने। ठीक सै माँ, जिसने बुलाणा सै ने उसने बुला ले, पर मन्ने सोण दे, सिरदर्दी ना दे, पहला तो ही सिर दुखे है। एक बात तमने न्यू कहूँ, मेरा भाई आओ ना, तमे घणी चर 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 ना बोलियो, मेरा में खोट ना काढियो, नी नू कह देगा, मीरा तेरा भी खोट सै। मैं तो किम्मे ना बोलूं, बडली ने समझा लिए। उसने मैं कह दूंगी, सिर्फ एक तरफा बोलना, सारे खोट इसे में काढने हैं। जब डटेगा यो घोड़ा, न्यू कोन डटा। कोई ना, टेंशन ना ले माँ, ठीक सै। तो सोण दे। हाँ, चाय की घूंट कर लेंदी, क्या हो गया? माँ, तू करके लेके आ चा, मेरा बहुत जोर का सिर दुखे है। सिर दुखे है, फिर गोली ले लेती। चा कर दे ना, गोली। यो कुण पर्चा बिल आ गया के बिजली का? ताऊ। अरे प्रदीप है, आ जा। अरे खाली हाथ किस तरह है? बताओ ताऊ, बैठ जाऊं पहला? बैठ जा, ले, हुक्के की घूंट भी मार ले। तो पर न्यू बता। पर्चे ठा रहा है? अरे पर्चे कोनी है तो बालकां ने घेर रखा हुआ के मैं। मैं भी न्यू सोचूं था बिजली बिल आ गया। के रहा तू बूटां आली बता, मन्ने ल्याया कोनी। मैं वाए बताने खातर आया था। थारे घर ने तेरे? किसे घर ने? मैं तो शोरूम में भी गया था और ऑनलाइन भी देखे, वो तो स्टॉक ही खत्म हो रहा था। ले भाई, म्हारला टेम सब किमे खत्म हो जाए। तो ताऊ, ये इस तरह के जूते हैं ना, आंधी ए बिक जा है, डटैं थोड़ी ना है। इब एक बात बता, तू ये रंग बिरंगे जूते पहर के कित जागा? अरे इब आगे इलेक्शन आवैं हैं, अर इब का वो उठेगा ना एमएलए, हाँ। वो अपना खास है। तो फिर तेरा जो ये जूते पहरण का क्या मतलब? जूती पहर तू। बावळा हो रहा है, जूतियां मुश्किल जाऊंगा यार मैं। क्या गामां का दौरा करणा पड़ेगा उसके लिए। उसने न्यू कही है, मेरी गाड़ी में रहिए तू, और उसकी गाड़ी में तो सारे आदमी जूता आळे रहेंगे, जूतियां कोई ना रहे। एक बात बता दूं, बड़ा बडेरा आदमी है, मतलब धोती कुर्ता या कुर्ता पजामा और गल्ला नीचे जूती हो ना, तो मजा आया करे। ओ बावळे, ऐसी सुथरी ही कटिंग करवा के नई छोरे आली, और करवा के डाई डुई, देखी सा चंट पंट रहूंगा मैं। तो तू एक काम करिए, जिस दिन जावै ना, मेरे आळे जूते पहर जी। ना भाई, तेरा ये ना पहरूं मैं, मन्नै तो मैं रंग बिरंगे चाहिए। आजकल आळे छोरे जो फैंसी पहर रहे हैं, नीचे कर तलिया में न्यू जाली सी वाला के डाल के तेरे तक। ओहो, बिना लाइट वाले जूते कोन पहरा था तू ये बे? तन्नै वो फोटो दिखाई थी, तू वही ले के मन्नै। तो चिपका के लग जाऊं। इब न्यू तो कोन बेरा स्टॉक कद आवैगा? अरे शहर में एक दुकान सै, और भी भतेरी दुकान सै। मन्नै तो हांसी, हिसार, भिवानी, सारा बेरा पाड़ लिया, कोनी पांदे। बेरा पाड़ी के मनाओ भाई, जाया भाड़ा लगा वो मैं दे दूंगा। अच्छी बात करै है ताऊ, तेरे पै पैसे लेऊंगा के किराए के? अरे किराए के पैसे ना ले, तो एक काम कर ले। हाँ। या इसकी सुब्बे वाली गाड़ी कर ले, हाँ। तू मन्नै बूट दवा ल्या, तेरा रुपया लाग जाओ 10,000, पर बूट वाए दवा ल्या तू मन्नै। तो फिर और कोई से पसंद कर ले, फोन में दिखा दियो तन्नै। अरे ना, मन्नै तो वही पसंद आ रहे हैं, वही दवा के लिया। अर आज तक तेरी ताई तै भी बता दी मन्नै। मेरा नाम तो नहीं लिया है, कदे वो मेरे गल में घल जा। अरे तू क्यों डरण लाग रहा है? ताऊ तन्नै कोन बेरा, घरां तो नहीं है? शायद भीतर नहीं। तू मरवाओगा, मैंने देख लिया। अरे की मना कर तेरी ताई? हम बाहर किते गली में भी टकर गया ना, और तो जात ले लेगी मेरी तो। अरे की मना कर, तू डरा मत, तेरी ताई नै मैं आप धमका दूं, और तेरे तक कह देना तो मन्नै बता दी। हाँ, तू तेरी आप चाल सै, मन्नै बचाओ आज ताऊ। अरे चालण में तो ठीक चाल है। अब यार तेरी ताई तो मेरे तै उम्र में 15-20 साल बड्डी, ये भी साले चोचलियां में किस तरियां रहूं रे मैं? ये तो मेरे कर्म फूट गए, घर की घर में ब्याह करना पड़ गया मन्नै। ताऊ और सारी बातां तो छोड़, मन्नै नू बता दे, यो घर के घर में ब्याह कुकर होया करे? तू पंचायती आदमी होगी, तो खुद थारी सात पीढ़ियां कालस लाई बैठ्या है। अब भाई कालस क्यां तै लादी रे? और? घर की घर में ब्याह कर लिया तो कालस लादी। छोटी बात सै ताऊ यार। अरे ओ बावळे, तन्नै न्यू ना बेरा घर की घर में ब्याह क्यूकर हो रहा है? कुकर है? मेरा बड्डा भाई नहीं था? वो मर गया, या उसकै ब्याह राखी थी, अर फेर मेरा पल्ला ला दिया। पूरा ये तो 10 रुपया दे के गए थे, बता मैं कौन सी इसकी बरात लेके गया था? हाँ। होया कि नहीं घर की घर में? हाँ, फेर तो ठीक सै ताऊ। वहां कदे तो तन्नै नहीं सोची, अक बेरा नै मन्नै घर की घर में कर लिया। अरे बावळे, न्यू होया करे किते? कुण बोलण देंदा मन्नै गाम में? मन्नै के मेरे बाबू नै कोन बोलण दे भाई? तड़कै के करे? तड़कै की मना करदा, चला तड़कै बूट लेण। चल। गाड़ी कर तो बाबा ना, मोटरसाइकिल पर चल रहा है अपना। ओ भाई, इतनी ताती चल रहा है, मोटरसाइकिल पर तो मर जा। सवेरे सवेरे चल रहा है। आज मैं बिक जे। ताई राम राम। राम राम तो ठीक है। अरे, तन्नै देणी तो चाहिए सुथरी शिक्षा, यो बड्डा स्याणा हो रहा है। अरे, इसनै भी सुथरी बात करनी। अरे, यो जगह जूते दुआण तू? जूते दुआण कोनी, रैली में जावां, हाँ, ताई। हाँ, सारी सुन ली, ताई नै ऊंचा कोन सुणदा, उम्र की बेशक बड़ी हो रही है। ऊंचा इसनै भी ना सुणदा, जो तू इतनी जोर तै बोलण लग। हाँ, तन्नै भी इतनी भूंडी लागण लागी मैं। सही बोल ले। तन्नै दुख होणा चाहिए भाई मेरे का, ले, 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 लाई थी फलाना। बस ए, बस आए रह गए। ले भाई, अरे तो मैं कुदर नाटू हूँ, मन्नै इसा दुख होंदा तो मैं क्या नहीं तेरे नंबर का तेरे कोई नहीं भी नहीं आती। ओ भाई, इसी इसी बात सिखाओ ना तो बाहर ना आया कर। या बात कह रहा ने। क्यों? बींदणी ले आऊं सांझ पहली। रहण दे, रहण दे। घड़िया नहीं ठीक है, मैं तो तेरे दुख का साझी बन रहा हूँ। ना, तू ए बता, तू बता, तू ये कपड़े पहरे, तू सुथरा लागे, ये सुथरा लागे रे इस उम्र में? अरे तेरे तै छोटा नहीं लगदा मैं। हैं? बताइए फिर तेरी ताई नै। फिर मैं भी पैंट बुशर्ट पहरण लाग ज्यूं पलाजो। ओ, रुक जा। तो या बुशर्ट बरगी सै ताई। अरे बेटा, ये तो अपना हरियाणा का बुढ़िया का पिरान सै। हैं? साला तो पिरान हो जा भाई, प्रेस ना टूटण देंदी। और ताऊ पहर ले, और तन्नै तो राजी होणा चाहिए, बड़ा बहुत सुथरा लागे है, छोटी उम्र का लागे है। रहण दे, रहण दे। ठीक, तामी कर लो बात, मैं तो जाऊं। मन के जा रे? चल आगे तेरे घर। कर लेण दे बात है। जूते ना दुआ ले, ये इसे कपड़े ना दुआया करो बेटा इसनै। तो ताई म्हामे के म्हारे पीसे ही दुआवां, हाँ, तो यो लेवा तो आप पे है। हाँ, लेवा तो आप पे, थोड़ा समझा दिया करो। तू बताओ, तेरी उम्र कोनी पहरण की यार। मैं बावळा हूँ के, ये समझा दे मन्नै, किसी बात करण लाग रही है। बावळा कोनी, तू तो घणा स्याणा हो रहा है। एक छोरा काम का इसके गल में मत ना घाले, ठीक सै? ना भाई, वो बात कर सौ बारी, चाय पीनी, पाणी पीणा हो तो पी ले। अर मैं इसी इसी ना सिखाई थी म्हारे बुड्ढा ने। चाय पाणी की पूछी इसने, बुड्ढा किसने कहण लाग रही है? ओ, मेरे बुड्ढी का गेला बुड्ढा ही तो छैल छोरा तने कोई नहीं कहता। कपड़े पहरा तो उम्र कोई नहीं बदलती। गाल में लकड़ू जी तो छाला बोले। ओ, अरे चाय बनाओ। ना ताई, चाह तो मैं हाँ, अरे इसने किते ना ले जाकर भाई, पड़्या रहने दे रे घरां, क्यों म्हारा नाम कटवाओ? ये तो मैं तेरा हंडन का घोड़ा है। इसका वो नहीं पैर दिखता। नींबू पाणी बनवा ले छोरा खातर, जा। पाणी तो बनवा लूंगी, ठीक सै। घर के आज और को बतेरे काम है। ठीक सै तो जा, नींबू पाणी बनवा ले, ठीक सै ताई। छाती पे खड़ी है। ठीक सै। ओ भाई, या करी जागी न्यू, तू चल। तू मरवाओगा ताऊ? किम्मे ना है, या न्यू भोकण भोकण की है। इस तै मैं ना डरूं, इतनी है कि उनका जीत गाला में बाज जाया करूं। हाँ, मैं कित भाज के जाऊंगा, घर आएगी तो और। अरे एक बात बता, मैं डोली पर कभी चला जाऊं, कहीं पर लठाई दाब पड़े जाते। अरे तू तो मेरे तै जवान पड़ा है, तू कोन कूद जाएगा? कूद जाऊंगा ताऊ, जब खुद पाओगी बात, मैं तन्ने भी छोड़ जाऊंगा गैल। बस तो फिर तड़कै चाल, और मैं गाड़ी कर लूंगा। कति सिली सिली बाल चालो, उसकी गाड़ी में उसमें बैठा ले चालूंगा तन्ने। ठीक सै तो बावळे। मैं घरां नहीं आऊंगा, फोन कर दूंगा ताऊ, देख। ठीक सै। अरे तो नींबू पाणी बनवा, तेरे ताई बात। मन्ने तो पांडा छुड़वाया सा, मका भीतर बिक जाएगी, मैं जाऊं सूं, फिर करांगे बात। ठीक सै। हाँ। चाल तो मैं उतना डबल केला वाला जूस पिया के ले आऊंगा। गया वो छोरा, रहण दिए। रुक जा प्रदीप रे, तेरा आम का जूस पिया के ले आऊंगा, चल। मेरी बात सुन लो, मैं पा री थारे माँ बाबू तै कति दुखी, और मेरे बस का ना रहा रोज का झमेला, मैं जाऊंगी अपने घर नहीं। बड़ी तावली दुखी पाई भाभी, तू तो रोज की नू कहा करदी, सारे काम ठीक सै, सब बढ़िया है, तेरा बाबू ठीक सै, तेरी माँ ठीक सै, इसका मतलब मैं गलत था कि मेरा भाई गलत था, क्या जाई मैं? अरे कोई गलत कोनी, उनकी उम्र गलत हो रही है, वे 24 घंटे लड़ते हांडे जावे हैं। तो इब के इलाज है, तेरे धोरै है किमे समाधान है? हमने तो सारे बापड़ बेल लिए, इब तक किमे लिकड़ के ना आया आगे। मेरे धोरै कोनी किसे का समाधान, मैं तो रोज रोज की लड़ाई दी कति छक ली, कदे उसने समझाऊं, कदे उसने समझाऊं, मानने कोई सा कोनी, थोड़ी देर पाछे वे लखण पावे उनके। वो गधा आले ढाई दिन ही न मारे हैं, ये कौन समझाए तो समझे। हाँ भाई, तेरे दिमाग में है किमे? दिमाग में सै मेरे, फिर मन्ने ना कही है। तावला आ गया, इब तो पहले कट जा रहा था। इब तो पहले तो मैं बाट देखूं था, सुधरे जाओ किसे बल, या चली जागी आपका घर ही। और मैं तो इब रोज की उल्टे सीधे काम करया करूंगा, चाहे उलाहना लेके आओ कोई थमने, चाहे जान तै मारो, मन्ने कहने की कोई जरूरत नहीं है किसे ने और भी। बढ़िया राह काट्या, किसकी भाण बेटी ने छेड़ के आओगा, मुंह फुड़वा के आओगा अपने। हाँ। बन जाओ सियाणा। मेरा मुंह कोई कोनी फोड़ा, मैं तो लिकड़ जा। जामोड़ा भी किसका है, लक्षण तो उससे वाले पकड़ रहा है। रहन दे, दिमाग में तो वही आओगी। अच्छी बात तो बोल रहे। सही आओगी, जिब्बे डटेगा बाबू, नू ना डटे। अरे गामू ने तो थू थू करा रखी इनकी और करवावा के घरां भेज के। ठीक सै, हो जाएगी, बढ़िया है। मैं घर में चली जाऊंगी और तुम काम देख लो बाहर, ऐ घर ने कर दो खाली। देख रहा क्या काम को मैं, सही राह से चल रहा था, जिब तो चल रहा है कोनी। बहुत अच्छी शिक्षा दी। तू गाम चली जाएगी, यो बाहर चला जाओगा, इस घर ने खाली करके ये बुड्ढा बुड्ढी आपस में टक्कर मार के मरेंगे। मरे कोनी है। इतना सुधार लिया। मरे कोनी है, मार देंगे। तो फिर एक काम कर ले ना भाभी, इतनी ये तन्ने मेर आवै है, तो तू इस घर ने बढ़िया ढाल राख ले। संभाल ले। अरे यो मेरा भाई संभाल लेगा, हम तो चाहे मरो और चाहे जीवो, चाहे लिकड़ो, चाहे किन्ने करो। तगाजा करके खड़े हो जा, देख लूंगी मैं अपने आप। चल जा। सुधरा पाछा आ गया ना, तो गट्टा में जांगर दूंगी, भीतर में बड़। मैं कोनी आऊं, मतलब है कोनी, म्हारी बाट ना देखी लोग लुगाइयां की, बता दिया बिन। ले, ये तो तावला ही छक लिया। हाँ, छक लिया भाई, पुणिया लगा जुड़वा दिए म्हारे। सुन ले इनके राम कथा, मेरी सुन लो, नू कह रहा करते गैल करिए और करम धर्म की गेड़ लिए, जिसा करे है उसी कर दे उनकी गैल। ओ भाई, मैं नू कहूँ तमने कित्ते जाने की जरूरत कोन्या। प्लान के तहत किमे नया करो, किमे करो तो। किमे कोन करना, किमे करो तो कर लो, ना करो तो टाल करो, चाहे मरो चाहे जीवो, आप इनको मतलब। ना लागिए, इस दिमाग में किमे भरया उसने बाहर ना काढ़िए। बोलना तो बहुत आवे है, सोचना ना आता किमे भी तने। हाँ, सही कहा, मन्ने सोचना ना आंदा। बाबू ना। लुगाई हो, क्या से शिक्षा दिया? अरे तू बाहर निकल जा। सही कहण लाग रही है, बाबू ना सोचना समझना, अगली टूटी टांगी। देखा क्यों उस बुड्ढे की? तन्ने नू बेरा। शर्म ना आंदी होगी, हमने तो आवे है। कि तेरा बुआ की मार क्या तक। अरे तुम एक बार थ्यावस करोगे? एक बात बताऊं, आइडिया तो मैं दे दूंगा जब मेरी मानोगे तो। के सौदा रे, 1 घंटा हो गया समझा दिया नहीं है। के सौदा तेरा? मैं नू कहूं, घणे थोड़ी हो जाए ना, छोड़ दे। तू क्या लेके बोड़िया, कम बोल ले, ना तेरे भी। अच्छा, तू इसने कोनी कहण लाग रही, तू किम्मे भी। मैं तो कभी को ना कहूं, तुम कौन इसका? कह देगा, इब्बे करूंगा दो चार इसका मैं। क्या करेगा? हैं? शर्म आ रही है? पाड़ दूंगा इस। मैं तो ऐसे पकड़ाऊंगी। मैं न्यू सोचूं छोटा भाई है, लेकिन मानना ही कोनी हो। आज तू आले भाई में, मार सारे हो, ये करिए। पागल हो रहे हो इसके। अरे मर जाएगा मेरा हाथ है, मैं न्यू कहूँ। तू मारा घर में ना। अच्छा, जी साहब कोनी। कोनी, माणस ही मारेगा। के है? घणी बोलण लाग रही है। कानी ना देख लिए इसके। चुप नहीं, मैं इब्बे करूंगा। मरेगा। मरेगा आज यो। और तुम मैंने खून खराबा करवाओगा। मार दूंगा जान से। अरे बाबू, अरे मर जा तू इन्हें, छोड़। क्या कहना है, क्या मत दिखाओ। अरे तेरी मार ला रे वो, और मैं हाँ, दम, अरे। अरे, अरे। मैं न्यू। अरे, लाग जाएगी कच्ची का। छोड़ दे लक्ष्मी बाबू को। नारायण, मरवाऊं कितना है? ढूंढ का गुड़ का है। तेरी माँ बोलने थोड़ी है। ओ भाई, ये दो जोड़े हाथ, रुक जाओ। क्या तुमने दिखा रहे हो? हाँ, तुमने कर रखा सारा नाश। यो तो न्यू मान ले, शुक्र सै टाइम का मैं आ गया, बच गए, ना तो इब दोनों आपस में सर फुड़वा के मर जांदे ना। ये लठ मारा थे एक दूसरे का। मन्ने क्यों करवा रखा है? तेरे लक्षण देख देख के लड़े हैं, तू ऐसी इतनी औलाद है। आप करो थी गलती, ना मेरा लेना। अरे मन्ने तो आड़ के बचा दिया ना, सर फुड़वा के मर ना जांदे ये। इब क्या का छोड़ूंगा इसमें मैं? ये सब ये गुलछरे, सीधा हो जाए ये। देख लिया। छोड़ दे। तो हुआ ना बीटू, शामी करण लाग रहे हो। शामी तन्ने कर राखी बापू। वो हाथ वाला कोनी ये। हट जाओ। तन्ने कर राखी है। हाँ भाई, मैं तो किम्मे कहंदा नहीं। आज पाछे बस, तम थारे रोले ने मेट लो। अरे, देख ले। कहवे तो सही कोनी किमी, सीधे चोचले आवे, तन्ने चोचले शर्म सै ना। ए, मन्ने क्या के चोचले आ बेटी? अरे, जब तम मेरे चोचला तो परेशान हो ना, मैं तो टाल कर दूंगा आज पाछे। टाल नहीं कर दे। ओ बाबू, वो तेरा फोन है ना, वो जमा करवा दे। ले, यो फोन ने ले ले। हाँ। फोन तो बेगन हो रहा। और आज के पाछे हाथ ना ला दे, और घर ना रहोगा, पाटे कण की जरूरत नहीं है बाहर। अरे कितना कौन जा, तम मत लड़ के मरो। ना जाएगा तो रोला तो आपका मिट जाएगा। अरे तेरी माँ ने कहा, आज पाछे मेरा नाम नहीं ले दे बस। बाबू। वो इसका सर पर हुआ, किसका नाम ले देगी? मेरा बेटा, मैं तो देख के थारी लड़ाई, आज मेरा तो ऊए बीपी घट गया। ये सारी बिगन की जड़ तो मैं हूँ। बाबू। मैं तेरा बाबू गेलो लड़ूं, फिर इसने भी गुस्सा आ जा, मैं उल्टी सीधी ला दूं, फिर माणस ना छो उठे जावे। इब तो पक्की बता देगा, आगे इसे काम करेगा कि ना करेगा? मैं तो कोनी करता, तम बच जाओ किसे डाले। तेरे कोनी लड़ते। बाबू। हाँ, बड्डे लड़ेंगे, उसे छोटे करेंगे। हमने तो बस थारी अक्ल ठिकान खातर है। यो सारा खेल रचा था बाबू हमने। अब किसे ढाल बुड्ढा बुड्ढी की अक्ल ठिकाने से आए जा। और खेल भी सक्सेस हो गया बाबू। हाँ भाई, ये खेल में तो थारा कौन सा गोबर में लठ लाग जाए और कौन सा फूट जाए। अरे बाबू, जो घर उजड़ जा रे का मर जा और जिब के करा रहे हो तो शुक्र हमने बैठ के प्लानिंग करी थी चारों पांचों आदमियां ने। और जिब जाके या कहानी रची और जिब काम बना। ओ भाई, इसे प्लान ना करे करो। ये प्लान तो बुड्ढे माणसां जीव ही लकड़ जाया करे। कोई ना बाबू, बुड्ढे माणसां का तो बड़ी बात नहीं होंदी। ये भी चेत हो गया। अरे कई बार ठोकर ही लाग जा, घर उजड़ जा रहा है एक ठोकर में। ओ बाबू, इसे काम कोनी करा थे, हम तो जानबूझ के लाग रहे थे करने। ठीक सै। ठीक है। कोई नहीं भाई, म्हारा समझ में आगी, तो हमने या सलाह करी। अरे वे काम कर। लड़ते रहो। बाबू और माँ खातर चा बना लिया। अरे भाई, म्हारा तो जी लिकड़ गया था चोखा भाई, इब पाछा कोई ना लड़ियो, घर में सुख शांति करे। जी तेरा के लिकड़ गया था, जी तो मेरा काट गया, आज पाछा मेरे गैल बोली ने। ठीक तो मान जा। मैं को लड़ती शाना, ये तो जोड़े हाथ। ना बड़न दो रे। तेरी माँ एक उड़ा से। ना को लड़ूं मैं। आए माँ। हाँ, ये जिंदगी बच रही ना, हंसी खुशी तो काट लो सारी।